أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. لقد كان لكم في رسول الله أسوة حسنة لمن كان يرجو الله واليوم الآخر. صدق الله العلي العظيم. وبلغنا رسوله النبي الكريم، ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين، والحمد لله رب العالمين. سلام شكرا لله. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وبارك وسلم تسليما كثيرا كثيرا. अल्लाह तबारक व तआला जो एहसान आहे, अल्लाह से जमातुल मुबारक दुनिया में असांखे पंहिंजे घर जे अंदरि हाज़िरी जो शरफ़ अता फ़रमायो। इस्लामी महीननि जे एतबार सां रबीउल अव्वल जी पहिरीं तारीख़ आहे, 1443 हिजरी आहे, जंहिंजो मतिलबु इहो त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हिजरत खे जॾहिं संजन मके मां मदीने जे तरफ़ हिजरत करणु फरमाई, उन वक़्त खां वठी करे हिन वक़्त ताईं 1443 साल गुज़री। ईअं आहे जीअं ईसवी साल में हज़रत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम खां ईसवी साल जो जेका ॻणप हूंदी आहे उहा हलंदी आहे, अहिड़े नमूने सां इस्लामी चओ, सिंधी चओ, या अव्हांजे शरई एतबार सां जेको ॻणाटो आहे सहाबा किराम जो पंहिंजो हिकिड़ो चूंडियल ॻणाटो, उहो सालनि जो आहे 1443 हिजरी। हाणे रबीउल अव्वल जो महीनो ॿियनि वाक़िअनि सां त ख़ासि आहे ई आहे, पर ख़ुसूसी तौर ते रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जंहिंजे करे अवां असांखे ईमान जी तौफ़ीक़ मिली, अवां असांखे इस्लाम जी दौलत मिली, अवां असांखे अल्लाह जे क़ुरान जहिड़ी नेमत मिली, असांखे अल्लाह तबारक व तआला जी सुञाणप मिली, अल्लाह तबारक व तआला जो तारुफ़ मिलियो। अल्लाह पाक असांखे इन जन्नत ऐं जहन्नम जो तारुफ़ ॾिनो। अल्लाह पाक असांखे मतिलबु जुमिले तौर ते तव्हां ईअं खणी चओ त बाबा अल्लाह साईं इंसान थी करे ज़िंदगी गुज़ारण जो जेको तरीक़ो ॾिनो, उन जो सबबु, उन जो रस्तो ऐं उन जो ज़रियो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु अवां असां ताईं मुहम्मद अरबी अहमद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आहे। साईं का सलाम जो रस्तो ऐं ज़रियो अवां आया कोन्हे, अल्लाह जा हबीब न हुजनि हा, असां त ईमान पुॼे ई न। अल्लाह पाक क़ुरान खे नाज़िल ई न फरमाया, अल्लाह पाक जो तारुफ़ ई न मिले हा, अल्लाह पाक असांखे मरण खां बाद में असां सां कहिड़ो हाल थींदो, इन जो तारुफ़ ऐं इन जो तरीक़ो असांखे मिले ई कोन हा। जॾहिं असां मुस्लमान थियासीं अल्लाह जे हबीब जे ज़रिए सां, जॾहिं असां मुस्लमान थियासीं मुहम्मद मुस्तफ़ा ते ईमान आणण जे ज़रिए सां, जॾहिं असां मुस्लमान थियासीं अल्लाह जे रसूल खे पंहिंजो रसूल सम्झंदे, नबी मञींदे, अल्लाह जे रसूल खे पंहिंजो आका मञींदे, पंहिंजो पैगंबर मञींदे, अल्लाह जे हबीब खे पंहिंजो इमाम मञण सां मुस्लमान असां थियासीं, पोइ कहिड़े नमूने सां इंसान चए थो त साईं तव्हां त जेको आहे अल्लाह जे हबीब जे शान खे या रसूलुल्लाह जी पैदाइश ते तव्हां ख़ुशी कोन आहियो। असल ॻाल्हि इहा आहे, मुसलमान उहो न आहे जेको पंहिंजी मर्ज़ी हलाए या अंग्रेज़नि जो तरीक़ो हलाए या अक़ली तौर ते दीन खे साबित करण जी कोशिशि करे। मुसलमान उहो आहे जेको या त अल्लाह जो फरमान ॿुधाए या त रसूलुल्लाह जो फरमान ॿुधाए या साईं मुंहिंजे खे चवां सहाबा जो तरीक़ो ॿुधाए, सहाबा जी सुन्नत ॿुधाए, आल बैत किराम जी सुन्नत ॿुधाए। मुसलमान सचो इहो आहे। इन खां बाद में चौथे नंबर ते जेको असांजो कॉन्सेप्ट आहे या असांजो जेको तरीक़ो आहे
इन जो इस्लाम सां कंहिं बि क़िस्म जो ताल्लुक़ या रस्म ऐं रवाज जो ताल्लुक़ इस्लाम सां कोन्हे। अवां जे करे असांजे काॾे वेठा हूंदा सही मुहर्रम उल हराम के महीने में पाण खे मुसलमान सराईंदा हम कोन था कनि संगत जा नवाज़ा शहीद थिया। अवां जे करे पंहिंजो पाण खे अल्लाह जे हबीब जो पको आशिक़ सम्झी करे तव्हां जे करे एतिराज़ कंदा त साईं रबीउल अव्वल जो महीनो अचे थो रबीउल अव्वल जो महीनो हले पियो त साईं हे न जेके झंडड़ियूं हणनि न साईं मुंहिंजे खे चवां रस्म ऐं रवाज जे पोयां हल न को तरीक़ो अपनाए हिननि जो वहाबियुनि जो तरीक़ो ई कोन्हे हलो अर्ज़ु करण जो मक़सदु इहा आहे त ॻाल्हि आहे सम्झण जी। जेकॾहिं तारीख़ जे मथां ईमान आहे त पोइ करबला जा वाक़िआ बि आहिनि, पोइ जेको आहे मीलाद जो सिस्टम बि आहे ऐं पोइ जेको आहे दीन जे अंदरि ॿिया काफ़ी रस्म ऐं रवाज बि आहिनि। जेकॾहिं तारीख़ जो ताल्लुक़ इस्लाम सां न आहे ईमान सां न आहे त पोइ करबला जो वाक़िओ पंहिंजी जाइ ते फ़र्क़ु आहे, पर उन जे अंदरि कीअं थियो कीअं न थियो जेके अल्लाह जा सचा बाना हुया उहे त करबला जे अंदरि हक़ ते पंहिंजी जान ॾेई करे शहीद थी विया ऐं जिन तारीख़ वेही करे लिखी या जिन ॾिठो तारीख़ उहो लिखंदो जंहिं सां किरदार ॾिठो न या जिन कंहिं सां वाक़िओ न ॾिठो उन तारीख़ लिखी त पोइ उहे कूड़ थिया या उन्हनि कंहिंखां पुछी तारीख़ लिखी पुछी बि लिखियो कंहिंखां यज़ीदनि खां पुछी करे लिखियो। जेकर यज़ीदनि खां पुछी करे कातिरनि खां पुछी तारीख़ लिखियो उन तारीख़ जे मुताबिक़ को वाक़िआ वेही करे घणे को मुसलमान तूं थिए कातिरनि जो साथी तूं थिए या हुसैन जो साथी तूं थिए। तंहिंजे करे चवण जो मक़सदु इहो आहे त जेकर इन हक़ीक़त खे बयानु कजे त माण्हुनि जे ज़हन में थोरो जो कॉन्सेप्ट विहारियो वियो आहे त इहे त जेके इमाम हुसैन खे मञी रहियो अल्लाह जा वादा जो इमाम हुसैन खे न मञे मुसलमान इमाम हुसैन खे मञीदा त छायूं पर इमाम हुसैन खे जन्नत जे जवान जो सरदार मञीदा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रिवायत जे न साईं पाक फरमायो फरमाया अल हसन वल हुसैन सय्यदा शबाब अहल जन्नत मुंहिंजो हसन ऐं हुसैन जन्नत जे जवान जो सरदार। अल्लाह तबारक व तआला दीन खे कुरान जी सूरत में नाज़िल फरमायो सोने हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान की सूरत में नाज़िल फरमायो उन खां बाद में अल्लाह खणी आले बैत किराम जी सूरत में उन जो अमल कयो हुजे तव्हां ॿुधायो साईं आले बैत किराम जेके अल्लाह जा प्यारा बाना 70 जेके करबला जे अंदरि शहीद थिया उन खां बाद में बि आले बैत हुया मदीने में उन खां बाद में बि आले बैत हुया कूफे जे अंदरि खणी मैदान ते मौजूद कोन हुया पर ॿिया त जेके रसूलुल्लाह इमाम हुसैन सजन जा ॿिया जेके फर्ज़ंद जेके शहीद थिया हुते उहे त अल्लाह खे प्यारा थी विया। उन खां अलावा जेको नसब हुयो अमा ज़ैनब मां नसब हलियो जेका हज़रत हुसैन सजन जी जेका न्याणी आहे उन खां अलावा रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इमाम अली मुर्तज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु जो ॿियनि जेका घर वारनि में नसब हलियो उन मां जेकॾहिं कंहिं वाक़ई मल्हायो हुजे त ॿुधायो। ऐं अहिड़े नमूने सां रबीउल अव्वल जो महीनो जेकॾहिं अवां रस्म ऐं रवाज सां ख़ासि कंदा त पोइ सुनतूं काॾे वियूं फ़र्ज़ काॾे विया ऐं सॼो क़ुर काॾे वियो सॼे क़ुर जे मथां अमल करे मुसलमान पंहिंजो दीन मुकमल करे चुको हाणे हुनजो वञी करे अमल रहियो वञी करे झंडे वञण सां खीर पचाइण सां ऐं पंहिंजा जेके फालूदा करण सां ऐं वॾा वॾा जेके फ्रूट जहिड़ा बादाम इन में जेको आहे देगियुनि में विझी करे माण्हुनि जे दर ते पुॼाइण सां हाणे दीन वञी हिन जे अंदरि कोन थियो या वरी रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नक्श मुबारक जेको आहे हुनजो नाज़ मुबारक जो नक्श जेको आहे पंहिंजे पेशानी ते सॼाइण सां ज़िंदगी में हमरा नमाज़ कोन पढ़ी ज़िंदगी में हमरा रोज़ा कोन रखिया ज़िंदगी में कॾहिं चेहरे ते सुनत हबीब न सेखारी ऐं ज़िंदगी में कॾहिं जेको आहे नमाज़ पढ़ण जे लाइ मस्जिद जे अंदरि ज़ाहिर न थियो बसि इहो नक्श पाक जेको आहे पंहिंजे चेहरे ते हणी छॾी पको आशिक़ रसूल इहो आहे जेके 5 वक़्त नमाज़ पढ़नि था जेके अल्लाह जे हबीब जे सुनत खे पंहिंजे चेहरे मुबारक ते सेखारनि था जेके रसूलुल्लाह जे हुक्म जे मुताबिक़
पंज वक्त नमाज के अदा कनि था, अल्लाह जे रसूल जे हुक्म जे मुताबिक़ पंहिंजी ज़िंदगी गुज़ारनि था, तिजारत जे अंदरि सुन्नत जे मुताबिक़ अमल कनि था ऐं निकाह कनि था सुन्नत जे मुताबिक़। पंहिंजी ज़िंदगी सॼो जेको ज़िंदगी जो उथण वेहण आहे उन्हनि जो सॼो तरीक़ो दारो मदार अल्लाह जे हबीब जे सुन्नत ते आहे, तरीक़े ते आहे। उहो जेको आशिक़ रसूल न आहे जंहिं रबीउल अव्वल जे अंदरि नक्श पाक जो फोटू जेको आहे पंहिंजे पुठ ते हणियो, इहो पको आशिक़ रसूल आहे। वाह यकीन जो कॉन्सेप्ट ठाहियो मुस्लमान। तंहिंजे करे अर्ज़ु जेको आहे कंहिंखे तनक़ीद करणु मक़सदु न आहे, पर ॻाल्हि इहा आहे जेकर दीन जे अंदरि जदियूं लॻंदियूं उनजी वज़ाहत बि ज़रूरी आहे। जहिड़े नमूने सां अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी विलादत रबीउल अव्वल जे महीने जे अंदरि थी आहे, अहिड़े नमूने सां उम्मत जो इत्तिफ़ाक़ आहे, तमाम तारीख़दाननि जो इत्तिफ़ाक़ आहे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी वफ़ात मुबारक बि इन ई जेका आहे रबीउल अव्वल जे महीने में थी। सभिनी जो इत्तिफ़ाक़ आहे। तव्हां भली करे हू जेके मीलादनि वारा झंडनि वारा उन्हनि खां वञी करे पुछो, उहे बि तव्हांखे ॿियो ई कोन ॿुधाईंदा। उहे तव्हांखे इहो ई ॿुधाईंदा तव्हांजी वफ़ात इन ई महीने जे अंदरि थी आहे। पोइ सुभाणे जो जेकॾहिं को माण्हू पंहिंजे तरफ़ खां हथ लॻाओ थिए, हिकिड़ा जेके विलादत जे जश्न में पूरा ॿिया वरी पाण खे पिटनि कुटनि शुरू कनि, छो काइनात जे अंदरि इन खां वधीक सदमो थी नथो सघे जेको सदमो मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी वफ़ात ते थियो आहे। अम्मा फातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हा फरमाए थी, फरमाई त जेकॾहिं तव्हां मुंहिंजे ग़म खे ॾिसणु चाहियो, जेकॾहिं मां पंहिंजे ग़मनि खे उन्हनि खे इन जबलनि ऐं पहाड़नि जे मथां उछलायां, अल्लाह जो कसम मुंहिंजे ग़म जे करे इहे मके ऐं मदीने जा जबल ऐं पहाड़ बि कारा थी। मां फातिमा खे एॾो ग़म आहे, पर अम्मा फातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हा ऐं सोने हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ऐं उन खां बाद में जेके सहाबा किराम आले बैत किराम कॾहिं बि उन्हनि दीन जे अंदरि चतियूं न लॻायूं, बल्कि पाण संजन जॾहिं हिन दुनिया खे छॾे था वञनि, पाण संजन फरमाए त कुर्रतु आइनी बिस्सलाह, मुंहिंजी उम्मत वाराओ जेकॾहिं तव्हांखे मुहम्मद अरबी जूं अखियूं थधियूं करणियूं आहिनि, तव्हां नमाज़ पढ़ंदा वञो, अल्लाह जे रसूल जूं अखियूं मुबारक थधियूं थींदियूं वेंदियूं। अवां नमाज पढ़ंदा वञो, पाण फरमाईंदा अस्सलातु मिअराजुल मोमिनीन, फरमाईंदा नमाज़ मोमिननि जो मेराज आहे। तव्हां नमाज़ पढ़ंदा वेंदो, सोने हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो, पाण फरमायूं था ओ न मेराज वारी राति अल्लाह तबारक व तआला हिन उम्मत जे लाइ मूंखे तोहफ़ो अता फरमायो। साईं कहिड़ो? फरमाई त मूंखे त अल्लाह पाक आसमाननि जो सैर कराइणु फरमायो, अर्श मुअल्ला जो सैर कराइणु फरमाई। फरमाई त रब पंहिंजी मुलाक़ात जो शरफ़ मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे नसीब फरमायो। मां अल्लाह खे अर्ज़ कयो, मुंहिंजा अल्लाह मुंहिंजी उम्मत जे लाइ को तोहफ़ो हुजे, को मेराज हुजे। अल्लाह जे हबीब फरमायो, हाओ तुंहिंजी उम्मत जे लाइ मेराज, तुंहिंजी उम्मत जे लाइ तोहफ़ो नमाज़ आहे। साईं घणी नमाज़ तो असांखे ॾींदो? अल्लाह फरमायो त प्यारा 50 नमाज़ूं तव्हांजी उम्मत जे लाइ मां फ़र्ज़ करे तोखे तोहफ़े जे तौर ते अता थो फरमायां। रस्ते में टे आसमान ते हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम सां मुलाक़ात थिए थी। हज़रत मूसा अलैहिस्सलाम फरमाए थो, ए अल्लाह जा हबीब, मुंहिंजी उम्मत 3 वक्त नमाज़ न पढ़ंदी हुई, तो वारी उम्मत वरी 50 वक्त नमाज़ कीअं पढ़ंदी? साईं वञी करे अल्लाह जी बारगाह में अर्ज़ कर, मुंहिंजा रब इन मां थोरी तख़फ़ीफ़ ते, थोरी महिरबानी ते अल्लाह पाक 5 माफ़ फरमायूं। वरी मुलाक़ात थी अल्लाह जे पैगंबर सां, साईं अञा माफ़ कराए थो। वरी संजन अल्लाह खे अर्ज़ कयो, अल्लाह पाक 5 माफ़ फरमायूं। 9 दफ़ा सोने हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन अवां असांजी मोहब्बत जे करे अल्लाह जे तरफ़ पंधु करे 45 नमाज़ूं माफ़ फरमायूं, 5 नमाज़ूं फ़र्ज़ करणु फरमाई। जॾहिं संजन 5 नमाज़ूं वापसि खणी पिया अचनि, मुंहिंजे अल्लाह पाक ऐलान फरमायो, प्यारा मां अल्लाह जो कानून आहे, जॾहिं मां रहमत जी बरसात नाज़िल फरमाईंदो आहियां, उन जे अंदरि कंहिं बि क़िस्म जी कमी मां अल्लाह हुनायो करणु फरमाईंदो। साईं कीअं? फरमाई त मां 50 जो अंग मुक़ररु कयो हुयुमि, पर तुंहिंजे इन पंधनि जे करे, तुंहिंजी रहमत जे करे मां अल्लाह तुंहिंजी उम्मत जे मथां 45 माफ़ करे 5 नमाज़ूं मुक़ररु करणु फरमायो। हाणे जेको तुंहिंजो उम्मती 5 नमाज़ूं पढ़ंदो ॾींहं में 5 नमाज़ूं, मां अल्लाह हुनखे सवाब 50 नमाज़ुनि जो नसीब फरमाईंदोमां। मुंहिंजा दोस्तो, असुल दीन त इहो आहे। अल्लाह जो क़ुरान इहो ॿुधायो न, अल्लाह जे हबीब इहो ॿुधायो न, अल्लाह जे हबीब इहो ॿुधायो, सहाबा किराम इहो ॿुधायो न। तव्हां जेकॾहिं इन्हनि माण्हुनि खां सवाल वञी करे कंदा
उहे भी तव्हांखे को क़ुरान जो या अल्लाह जे हबीब जे फरमान जो या संगत जी ज़िंदगी जो या साहबा जी ज़िंदगी जो या आल बैत किराम जी ज़िंदगी जो को तव्हांखे वाक़ियो या चंड मिसाल ॾेई न सघंदा। छा चवंदा अवा चवंदो इहो छो थो मल्हाए कि मल्हाए त छा थी पियो? इहो दलील दीन त नाहे, इहो दीन त नाहे न। कि तूं पंहिंजे पुट जे में ख़ुशि न थींदे, असांखे अल्लाह जो हबीब जा ख़ुशि न थियूं। जान में इब्लीस के अलावा सब खुशियां मना हल बाबा। हालांकि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया अल यौमा अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम निअमती व रदीतु लकुम अल इस्लाम दीना। अल्लाह पाक कुरान के अंदर फरमायो प्यारा हाने मां तुझे मथा जेको दीन नाज़िल करणो हुयो मां सॼे दीन के नाज़िल फरमाए करे दीन के मुकम्मल ऐं कंप्लीट करणो फरमायो। हाने दीन के अंदर चतुनण जी का ज़रूरत कोन्हे। जेकर तू मुसलमान सराय करे चतिवण दे पोइ वणे बि त इहो ई थो चवे तो त अल्लाह असली त उहो ई आहे। पर असां वारा बुत इन्हनि खे बि जेकर असांजे सूरत में ठाहियोसीं त छा थी पियो? इहो त वाणे जो कॉन्सेप्ट आहे मुंहिंजा भाउ। मुसलमान भी कॉन्सेप्ट वो ही थे, वाने भी कॉन्सेप्ट वो ही थे। फर्क कहिड़ो रहियो? तुम पंहिंजे दीन खे अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल में साबित करना, साहबा किराम जी ज़िंदगी में साबित करना। इहो छा कयोसीं त छा थी पियो? बाबा हिननि खे त ख़ुशी कोन्हे। अल्लाह जा माना ख़ुशी जेकर न हुजे हा त कलमो पढ़ी मुसलमान छो थियो आहे? कलमो पढ़ी मुसलमान छो थियो आहे? हे चेहरे ते सिंगार छो रखूं आहे? हे मुंहिंजे पीउ जी सुनत आहे, हे अल्लाह जे हबीब जी सुनत आहे। अल्लाह कंहिंजी सुनत आहे? अल्लाह जे हबीब जी सुनत आहे। हे असां ख़ुतबो छो था पढ़ूं? हे मुंहिंजे हबीब जी सुनत आहे। हे असां नमाज़ छो था पढ़ूं? मुंहिंजे रसूल मूंखे नमाज़ सेखारी। हे असां आवा जुमे जे अंदरि मस्जिद जे अंदरि अची करे छो था हाज़िर थियूं? असांखे ख़बर आहे काइनात जो सरदार जॾहिं का नमाज़ थी अल्लाह जो हबीब जुमे जे अंदरि ई इज्तिमा करे असांखे नमाज़ पढ़ाईंदा हुआ। मुंहिंजे मोहम्मद जी सुनत आहे, तंहिंजे करे अवां असां गॾिजी करे अल्लाह जे घर में नमाज़ अदा कयूं। इहो दीन आहे न? कहिड़ो हिकिड़ो अमल ॾेखारियो जेको हबीब साईं पंहिंजी ज़िंदगी में कयो हुजे, असां हुन अमल कंदा हुजूं, पोइ तव्हां चओ पोइ असां ॾोही। बाक़ी साईं नाहे कयो, साहबा किराम नाहे कयो, पंहिंजे तरफ़ खां कयो त हर कंहिंजी पंहिंजी मर्ज़ी आहे। कम अज़ कम ॿिए खे जेको आहे दीन इस्लाम मां ख़ारिज करण जा सर्टिफिकेट घुराईंदा रहो। जन्नत तव्हांजी नाहे, जन्नत मुंहिंजे रब जी। जन्नत जो ज़िम्मेदार अल्लाह आहे। अल्लाह पाक पंहिंजे हबीब खे पाण ई सिफारिश करणु फरमाईंदो। जंहिं पंहिंजे अमल में पंहिंजी ज़िंदगी में मोहम्मद मुस्तफ़ा जी ज़िंदगी खे अपनायो, अल्लाह जे क़ुरान जो अल्लाह जे हबीब जो वाइदो आहे क़यामत जे ॾींहुं अल्लाह हुनखे जन्नत ज़रूरु अता फरमाईंदो, मोहम्मद मुस्तफ़ा जी सिफारिश ज़रूरु नसीब फरमाईंदो। मुंहिंजे मुंहिंजे अल्लाह से क़बूल फरमाए। वाह।